भाग 55, महाभारत खंड 2, भीष्म पर्व। सज्जनों, भीष्म जी बाणों की शैया पर पड़े हुए सूर्य का उत्तरायण में आने का इंतजार करने लगे कि मैं तभी अपने प्राणों का त्याग करूंगा। अब एक भजन के द्वारा बताया, उत्तरायण में सूरज आवे इसी इंतजार में, तन में प्राण रोके कर के विचार में। दक्षिणायन प्राण त्यागे अधोगति पावे, उत्तरायण प्राण त्यागे ब्रह्मलोक जावे। योग मार्ग यही बतावे, आवे ना संसार में। उत्तरायण में सूरज आवे इसी इंतजार में, तन में प्राण रोके कर के विचार में। दक्षिण मार्ग जावे, दक्षिण मार्ग जावे कर्म भोग आता, कर्म अनुसार जग में फेर जन्म पाता। मरता जन्मता जाता जगत के बाजार में, उत्तरायण में सूरज आवे इसी इंतजार में, तन में प्राण रोके कर के विचार में। कर्म का जो भोग मेरा, भोग लिया सारा, कर्म ही ले जाता आता कर्म का विस्तारा, कर्म का ही भाईचारा, कर्म के ही प्यार में। उत्तरायण में सूरज आवे इसी इंतजार में, तन में प्राण रोके कर के विचार में। परवीन तेरा मेरा कर्म से ही मेल है, धर्मवीर देख लिए माया का खेल है, कृष्ण धक्का पेल है, कोई जीत गया हार में। उत्तरायण में सूरज आवे इसी इंतजार में, तन में प्राण रोके कर के विचार में। पहले इसकी तीन कली ली थी, एक कली छूट गई थी। वार्ता। सज्जनों, यह समाचार मिलने पर कर्ण पितामह भीष्म के पास गए और उनको प्रणाम किया। उनकी हालत देखकर क्या विचार करने लगे? तेरे देख पितामह हाल नै, तेरे देख पितामह हाल नै, मेरा थर थर कांपै गात काळजा, पाटण नै हो रहा ओ राम जी। ये जवाब कर्ण का। जीते जी की ममता लाई, कौन किसी के बंधु भाई, सब खाई दुनिया काल नै, सब दुख सुख हर के हाथ, कर्म सब छांटण नै हो रहा ओ। तेरे देख पितामह हाल नै, मेरा थर थर कांपै गात काळजा, पाटण नै हो रहा। रे जीते जी नर करे मरोड़े, धन माया नै रह्या सै जोड़े। सब छोड़े चले धन माल नै, कोई ना देवणिया साथ, कर्म का काटण नै हो रहा ओ राम जी। तेरे देख पितामह हाल नै, मेरा थर थर कांपै गात काळजा, पाटण नै हो रहा ओ राम जी। रे कित आ जावे घड़ी मरण की, करो धारणा भला करण की। सुमरण की कर सण लाल नै, या करणी पड़े खुभात अमर धन बांटण नै ओ रे रे रे। तेरे देख पिता मैं आल नै, मेरा थर थर कांपे गात कालजा पाटण नै ओ रे रे रे। ऐ सज्जनों, पितामह भीष्म कर्ण को युद्ध करने की आज्ञा देते हैं और उसे समझाते हैं, सवाल जवाब एक एक कली। रे राधा पुत्र नहीं करण तू, कुंती पुत्र लाल है। संधि कर ले जा भाइयों से, तेरा कौन सा ख्याल है? धक्के मरण कटण से अब बच रहोगे, युद्ध न बंद करवाइए तू। खींचाताणी मैं टूटेगी, मत ना जान खपाइए तू। इज्जत पांडव तेरी करेंगे, सिर पे ताज धराइए तू। हरदम तेरे दास रहेंगे, अपना हुक्म चलाइए तू। भाइयों में जा मिल जाइए तू, मेरा एक सवाल है। राधा पुत्र नहीं करण तू, कुंती पुत्र लाल। जवाब कर्ण का, पता मन्नै कुंती का पुत्र, पहले बात हुई सारी, जिसने त्याग दिया बालक सा, डूब गई वा महतारी। मित्र खास मेरा दुर्योधन, इज्जत बचा दे म्हारी। जब तक प्राण रहे जा तन में, सही निभाऊंगा यारी। धोखा दे कोई अत्याचारी, होता बुरा हाल है। राधा पुत्र नहीं करण तू, कुंती पुत्र लाल। संधि कर ले जा भाइयों से, तेरा कौन सा ख्याल है? जवाब भीष्म का, युद्ध करने की आज्ञा देता, करो सामना मन लाके। सत की जीत हमेशा होगी, पाप रहेगा पछता के। मेरी तरह मरोगे तुम भी, काल बल्ली मुख में आके। बुद्धि भ्रष्ट हुई कौरव की, पाप कमाई अन्न खाके। पावे कष्ट नरक में जाके, साथी ना धन माल है। संधि कर ले जा भाइयों से, तेरा कौन सा ख्याल है? जवाब कर्ण का, वचन दिया ब्रह्मचारी बनके, हथनापुर की, वचन दिया ब्रह्मचारी बनके, हथनापुर रक्षा करना। देश विभाजन करके बैठे, लिया पाप का क्यों सरना। इसी तरह मन्नै मित्र प्यारा, अमर नहीं सबने मरना। मित्र बनके साथ निभावे, हाण लाभ से ना डरना। कृष्ण हर का नाम सुमरना, सभी जगह पर काल है। राधा पुत्र नहीं करण तू, कुंती पुत्र लाल। संधि कर ले जा भाइयों से, तेरा कौन सा ख्याल है? ऐ सज्जनों, द्रोण पर्व। सज्जनों, भीष्म जी के बाद में कौरवों ने द्रोणाचार्य को सेनापति बनाया। वे कौरवों से क्या कहने लगे और क्या कहते हैं? सवाल जवाब द्रोण दुर्योधन का। रे मेरी आत्मा पर, मेरी आत्मा परसन कर दी, दुर्योधन कर ध्यान, मांग ले मन चाह्या वरदान। द्रोण कहते हैं, मेरी आत्मा प्रसन्न कर दी, दुर्योधन कर ध्यान, मांग ले मन चाह्या वरदान। सेना सारी मानै म्हारी, करणी न्यारी चाल नहीं। हो चाहे मरणा उल्टा ना फिरणा, डर का करणा ख्याल नहीं। युद्ध कर डट के मर चाहे कट के, पकड़ूं झपट के टाल नहीं। पकड़, अब वो दुर्योधन क्या कहता है, पकड़ युधिष्ठिर घायल ना कर, काम तेरे सिर पूरा कर दे। ला कर मौका चाहे कर धोखा, काम से चोखा सूरा कर दे। लिया पकड़ ना रहे अकड़ जा, मौका लिकड़ अधूरा कर दे। पाग तेरे चरणों में धर दी, सेना का प्रधान मांगता मन चाह्या वरदान। दुर्योधन वरदान मांगै सै द्रोण से। मेरी आत्मा प्रसन्न कर दी, दुर्योधन कर ध्यान, मांग ले मन चाह्या वरदान, द्रोण ने कहा। अब द्रोण क्या कहते हैं? पांडव प्यारा भाईचारा, यो मत न्यारा काम करो। करो लड़ाई पकड़ो नाही, जगत बुराई नाम करो। उल्टी रीत क्यों फिरी नीत, अब युद्ध में जीत गुलाम करो। युद्ध नै जीत गुलाम करो। अब क्या कहता दुर्योधन? जुआ खिलाऊं जीतण पाऊं, काम बनाऊं यामन में। जीत हमारे पांडव हारे, फेर दोबारे जा बन में। वे कष्ट भरे जा बाहर फिरे जा, मौज करे जा हम धन में। क्यों चेहरे पर छागी जर्दी, मेरी एक जबान मांगता मन चाह्या वरदान। मेरी आत्मा प्रसन्न कर दी, दुर्योधन कर ध्यान, मांग ले मन चाह्या वरदान। अब द्रोणाचार्य क्या कहते हैं? मौका थ्यावै पकड़ में आवै, अर्जुन पावै पास नहीं। देख युधिष्ठिर लड़ता किधर, राखो नजर निराश नहीं। निर्णय थारा समझे सारा, फेर दोबारा दास नहीं। जवाब दुर्योधन, मेरा मकसद कर ल्यूं, मेरा मकसद कर ल्यूंगा सिद्ध, यो करता जिद फेर नहीं। ताऊ आगे वो ना भागे, जो कही लागे मेर नहीं। काम आसानी खत्म कहानी, हो कुर्बानी देर नहीं। रो कर नैन नीर से भर दी, दादा मरे महान मांगता मन चाह्या वरदान। मेरी आत्मा प्रसन्न कर दी, दुर्योधन कर ध्यान, मांग ले मन चाह्या वरदान। जवाब द्रोण का, समय चलावे खेल खिलावे, जो नर चावे होती ना। कमा कमा नर जावे सै मर, मिलते कंकर मोती ना। भले कर्म की शील शर्म की, बुझे धर्म की ज्योति ना। चाहवै सै मन मैं भेजूं बन पांडव कुछ दिन दूर। दुर्योधन कहते हैं, चाहवै सै मन मैं भेजूं बन पांडव कुछ दिन दूर जावै। हम सां ठाडे चाले आडे, वे काढे बिना कसूर जावै। कृष्ण काला बण्या रुखाळा, ज्ञान का भाला पूर जावै। यो मन भटक रह्या बेदर्दी, कुछ ना गुण एहसान मांगता मन चाह्या वरदान। ऐ सज्जनों, ईब जवाब कवि का सै, कवि क्या कहता है? विष खोपड़ी कदे भरे ना, चाहे खूब कमाई कर ले, दुनिया का धन लूट लूट के अपने मन की चाही कर ले। दुनिया का धन अपने भर ल्यूं, दुनिया का धन अपने धर ल्यूं, कोठी बैंक खजाने भर ल्यूं, चाहे राज जगत पे कर ल्यूं, कुण सा गात समाई कर ले। या धन माया प्यारी लागे, चाहे जगत बुराई कर ले। विष खोपड़ी कदे भरे ना, चाहे खूब कमाई कर ले। दुनिया का धन लूट लूट के अपने मन की चाही कर ले। गरज सवारथ का संसारा, कौन किसे का हो सै प्यारा। साला लागे भाईचारा, अपनी पेट भराई कर ले। लोभी नै धन प्यारा लागे, खोटा कर्म कसाई कर ले। विष खोपड़ी कदे भरे ना, चाहे खूब कमाई कर ले। दुनिया का धन लूट लूट के अपने मन की चाही कर ले। लालच में नर नार मरे सै, पेटा फिर भी नहीं भरे सै। उसके पीछे लोग फिरे सै, जो कुछ हुक्म लुगाई कर ले। देख रह्या ना शिक्षा लागे, फंद में जान फसाई कर ले। विष खोपड़ी कदे भरे ना, चाहे खूब कमाई कर ले। दुनिया का धन लूट लूट के अपने मन की चाही कर ले। कृष्ण लाल छोड़ मर्यादा, गिरडू चाहवे अपना फायदा। जिसके बहम हो लिया ज्यादा, उसकी कौन दवाई कर ले। मूर्ख आदत नहीं छोड़ता, उसकी खूब पिटाई कर ले। विष खोपड़ी कदे भरी ना, चाहे खूब कमाई कर ले। दुनिया का धन लूट लूट के अपने मन की चाही कर ले। अब सज्जनों, दुर्योधन ने द्रोणाचार्य से कहा, अगर तुम अर्जुन को दूर ले जा सको तो मैं युधिष्ठिर को पकड़ सकता हूँ। गुप्तचरों द्वारा पांडवों को पता लग गया, कौरव युधिष्ठिर को जिंदा पकड़ना चाहते हैं। जवाब अर्जुन का। अर्जुन क्या कहते हैं? मेरे आगे धर्मराज नै कौन पकड़ने वाला सै? किसकी माँ नै दूध पिलाया, हार जीत का पाला सै? कौन सूरमा नहीं डरेगा, मेरे आगे आण मरेगा? थारा पेटा नहीं भरेगा, भीतरले में काला सै। मेरे आगे धर्मराज नै कौन पकड़ने वाला सै? ना मानी कुछ दाब हमारी, जग में योद्धा हो गया भारी। गुरु करे पकड़न की त्यारी, यो भी मोटा चाला सै। मेरे आगे धर्मराज नै कौन पकड़ने वाला सै? किसकी माँ नै दूध पिलाया, हार जीत का पाला सै। प्यास मिटे ना तेरी ओस में, भर गया सूं मैं घणा जोश में। जल्दी आ जा आज होश में, अर्जुन होया रुखाला सै। मेरे आगे धर्मराज नै कौन पकड़ने वाला सै? किसकी माँ नै दूध पिलाया, हार जीत का पाला सै। कौरव की नहीं नीत भरेगी, चढ़ ली सै जो हवा गिरेगी। सत की नैया पार तरेगी, साथी कृष्ण काला सै। मेरे आगे धर्मराज नै कौन पकड़ने वाला सै? किसकी माँ नै दूध पिलाया, हार जीत का पाला सै। अब सज्जनों, इसको यहीं पर बंद कर देते हैं।